चंद्र बदना मने न कर भावना रे मने न कर भावना कुल धर्म करिबाकु अवश्य हेबा फेरिबा पर्यंत मु कौन करुथिबि स्वामी पखी गुड़ी कबाजारे बिकुथिबु गोमजारे रे बिकुथिबु गोमजारे संध्या समय रे आसी देखा हो पचारी चढ़या दाने बन कुबा हारे जाने रे बन कुबा हारे जाने गीतरे भासिले चंद्र शेखर देवा पार्वती बने तोर कम कौन राजांगर आदेश माने मु मयूर चंद्रिका पाई आसी ना ए पार्वती बन रे पुरुष पशिला मन तुम कथा मानी तो जीवन नहीं फेरी जा ना मना ना माने पार्वती बन बिरा होइला जाई जुना शिष्य करे धरी ना गो पसरे कोपे बोले वचन हिपा पसिलु ए घर पनरे कोपे हरा पार्वती बन रे तू प्रवेश कलु कहीं आह की आनंद राजा गपाई आसीची चंद्रिका पाई जीविका मोहर की करिबु छरा कारण करूछु तू ही रे कली मुके उंदस तोर लोक सानी कली किशोर कली मुके उंदस सप भाई मु तोर कौन दोष कली जे तू मते अकरंडरे रास्ता रुकुचु मते रास्ता छाड़ मु पार्वती बन को जीवी मयूर चंद्रिका पार्वती बिहार कंती एकांत हरंको संगे बसिले पुरुष मरिबा बच्चा छपदसी पतंगरे जानू जानू पसिलु एबे जीप थाउ थाउ मलुरे
ଅଛି ହର ପର୍ବତିକ କ୍ରିୟାସ୍ତ୍ର ଏ ବନସ୍ତ ମଧ୍ୟକୁ ଯେକୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ହିଂସ୍ର ମନୋଭାବ ନେଇ ଆସିବ ତାକୁ ନିଶ୍ଚୟ ସର୍ପ ଦଂଶନ କରିବ। ପୁଣିତ ପୁରୁଷ ଏପନ କିପରି ରହିଅଛୁ ମତେ କୁହ ବୃଥାରେ କିପରି ଭୟ ଦେଖାଉଛୁ ଭୟ ଧରି ଦଣ୍ଡ ରୁହରେ ବେଛ ମନ୍ତ୍ର ନ ଜାଣି କିମ୍ବା ଚଳାଉଛୁ କାଳ ଫଣିରେ ବିଷ ମନ୍ତ୍ର ନ ଜାଣି। ସପ ଭାଇ তুই তো জনে পুরুষ এ বনস্থ মধ্যে কিপাই রহিଅଛୁ বেছা মন্ত্র ন জানি সাপ লঞ্জরে হাত মার না কহুছে মতে রাস্তা ছাড় মু পার্বতী বনকু ଯିବି ময়ূর চন্দ্রিকা বংশ জনম মোহর ঈশ্বর সেবক মুহি লাগান্তୁକ ବିଦ୍ୟା ତ ଆଜ୍ଞା କହିଲେ ତୁ ପଚାଣିବୁ କାହିଁରେ ଘେନି ପଳା ଜୀବନ କିମ୍ବା କହୁଛୁ ହଟ ବଚନରେ ଲଗାତୁର ବଂଶରେ ମୋର ଜନ୍ମ ତେଣୁ ମୁଁ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ସେବା କରୁଅଛି ମୋ କଥା ମାନି ମୋ ସହିତ କଳହ ନ କରି ତୋ ଜୀବନ ନେଇ ଫେରିଯା। ସର୍ପ ଦେବେ ଖେଳାଇ ପାରିବୁ ଜାଣିବି ସାପୁଆ ଗୁରୁ ମୋର ମନ୍ତ୍ର ଗୁଳି ନ କାଟିଲେ ତ ଚୁହର କରିବି ଦୂରରେ ଶୁଣି ସାପୁଆ ରାଗେ ସର୍ପ ଖେଳାଇ ବସିଲା ବେଗରେ ସର୍ପ ଖେଳାଇବା ଖେଳାନ୍ତୁ ବସ୍। হ্যালো বাবা নীলকণ্ঠেশ্বরଙ୍କର ନାଟକ ଚାଲିଥିବା এই ଦୃଶ୍ୟଟିକି କେହି ମୋବାଇଲରେ ବ୍ୟାକ୍ କ୍ୟାମେରା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ମହାନାଗ ଫୁଟାର କରି ଫଣାକୁ ବିଚାରି ପହିନ ରାଗରେ ମୋହେ ଚରୟା ବୀର ଗୀତେ ଭାସିଲେ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର চন্দ্রশেখর দেব তুমি ଆପଣଙ୍କର କି ଅପରାଧ କରିଥିଲା ପ୍ରଭୁ କାହିଁକି ପ୍ରଭୁ କାହିଁକି ମତେ ଏତେ ବଡ଼ ବିପଦରେ ପକାଇଲ ପ୍ରଭୁ ମୋ ମୁଣ୍ଡ मूर्ख ମୋ କଥା ନ ମାନି ମୋ ସହିତ କଳହ କରୁ ଏବେ ତାର ପ୍ରତିଫଳ ପ୍ରକାଶ